नमस्कार दोस्तों, मैं संजीत आज आपके सामने हाजिर हूं अपनी एक नई कविता लेकर। के बहुआं गेल्यां नई नई बात घड़दे देखे थे, फुकरेपण में सबके स्यामी अड़दे देखे थे। अर इस बुड्ढी की लाश नै फूकण पर कौण पीसे लावैगा, इस बात पै आज मन्नै दो भाई लड़दे देखे थे। दोस्तों, या कविता है एक माँ की, जिसकी लाश नै फूकण तै उसके बेटे नाट ज्या हैं। रै पहलां हरियाणा में माँ बाप नै भगवान मान्या करदे, पर आज के टेम में बोझ मानण लाग्गे। के फलाणा गाम में इज्जत का जमा झोळा हो रह्या था, अर दो भाइयां का आपस में आज रोळा हो रह्या था। अर रोळा इस बात का रै लोगो सुण के काळजा पाटै था, अपणी माँ की लाश नै फूकण तै आज कालू नाटै था। कालू अर रमलू की इस बात पर लड़ाई थी कि सारे पीसे तू लावैगा, माँ तेरै कमाई थी। अर बहुआं का भी आपस में आज दिमाग चालै था, अर सुण के एक एक बोल उनका भीतरला हालै था। अर गाम राम भी ओड़ै आज कट्ठा हो रह्या था, कोई स्वाद लेता तो कोई बीच में बातां नै बो रह्या था। अर जो जिंदगी नै जीण खातर उस गेल्यां बहुत लड़ी थी, उस भतेरी की लाश आज बीच आंगण में पड़ी थी। तो सुणो रे लोगो, यो चाला कुकर होया था, अर किस तरियां भतेरी नै जिंदगी तै हाथ धोया था। जो बाळक भतेरी नै सारी रात अपणी छाती पै सुआए थे, लोगां कै दिहाड़ी जा जा गूठे ला ला ब्याए थे, उन बाळकां नै आज सारा कर्जा मोड़ दिया, अर माँ होण का सारा गुरूर तोड़ दिया। रोळा बस छोटी सी बात नै था लेके, के बूढ़ी गेल्यां मैं ना रहूं, टपा इसनै किमे दे के। छोरा बोल्या, री माँ क्यूं बेटे का घर नै उजाड़ै है, बांहले म्हारै घर नै क्यूं बीच तै पाड़ै है। उसनै भी बड्डे कानी नी रहा करदे, छोटे कानी चल ज्या, ठा की खाट अर गदूड़े रमलू कानी रल ज्या। दीवार कै कान लाए सारी बात रमलू सुणै था, अर इस बला नै कुकर टाळूं, इसे इसे विचार बुणै था। रै माँ नै छोटा राख्या करदा कालू, वो टेम गया। अर रमलू नै दीवार के ऊपर तै सिर करके कह्या, रोटी द्यूं हूं, वा कौण सी छोटी बात है? के रोटी द्यूं हूं, वा कौण सी छोटी बात है? क्यूं बहू रुसावै है भाई, ना मेरी इतनी औकात है। पाटोड़ी सोड़ अर दरी कट्टे में घालण लागी, नीची नाड़ करे ठा की खाट भतेरी चालण लागी। उसके धोरै बस इब हांसे आळा नोहरा बच्या था, जो कदे अपणे हाथां तै काची माटी तै रच्या था। जांदी अपणी माँ नै देख के छोरे कुछ ना बोले, अर बहुआं नै भी मुड़ के कुआड़ ना खोले। इब एकली भतेरी भूखी पड़ी पड़ी रोवै थी, अर करके याद पाछले दिनां नै वा आपा खोवै थी। न्यूं कालू अर रमलू नै गरम हलवा बणा के खाया, अर बूढ़ी माँ नै सूखी रोटी देण भी कोई ना आया। टेंशन में पड़ी भतेरी मौत मांगै थी, अर बणा के रस्सी स्याल की किकर कै टांगै थी। भतेरी का जी फांसी खाण नै कर रह्या था, अर छोरयां की बेइज्जती हो जाएगी इस बात तै डर रह्या था। बाळक घर बसा लियो, मेरी तो जिंदगी जा ली। Our new कह के भतेरी नै खाट किकर नीचे सरका ली। मूंद के आंख, घाल के स्याल घेटी में लटकगी, जीभ बाहर आगी भतेरी की, सांस काळजे में अटकगी। अर थोड़ी देर पाछै बिचारी हाथ पां मारण तै हटगी। जिननै पूरी दुनिया देखी थी, आज वा आंख डटगी। अगली पाछली सब बातां नै भूलगी, अर भतेरी घाल के फांसी आराम तै झूलगी। इब तड़कै सुरते की बहू नै देख के किलकी मारी थी, अर भाज के पड़ोसियां नै वा किकर पै तै तारी थी। कालू अर रमलू आंख मलदे आवैं थे, अर किसकै के आग लागी रै न्यू बतळावैं थे। अर अटा की भीड़ जद माँ की लाश आंख्यां देखी, आड़ै भी उन दोनुआं नै दिखावै की रोटी सेकी। आंख्यां कै थूक ला के दोनूं झूठे रोण लाग्गे, अर मर मर दुहात्थड़ लुगाइयां जो आपा खोण लाग्गे। अर 2-3 घंटे पाछै तो रै माहौल जमा फिल्मी था। दोनूं भाइयां के मुंह का एक एक बोल जुल्मी था। उनके मुंह तै छकी काळ नाच्या, अर माँ की लाश फूकण पर रोळा माच्या। कालू बोल्या, रमलू पिलसण तन्नै खाई है तो पीसे तू देवैगा, लाकड़ फूकण खातर अपणा खेत तै लेवैगा। रमलू कै भी छो उठ गया, अर उसका सबर का बांध टूट गया। बोल्या, रै कालू, माँ सारी उम्र तो तेरै कमाई थी, अर चुग के बाल झीड़ा करके दिहाड़ी तेरै ल्याई थी, अर के बात मारै है तन्नै माँ की टूम भी लकोई थी, जिननै टोण खातर माँ सारा सबकै स्यामी रोई थी। इतने में धोरै खड़ी भीड़ में फुसर फुसर चाल पड़ी, अर एम्बुलेंस कै गेल्यां घर आगै एक गाड़ी आण खड़ी। उतर के तीन चार सिपाही टे आए थे, अर भतेरी की लाश देखण नै गेल्यां डॉक्टर ल्याए थे। देख के पुलिस कुछ लोग पाछै नट गए, अर कुछ तमाशा देखण खातर ओड़ै डट गए। दरोगा बोल्या, ले चालो, इस लाश का पोस्टमार्टम होवैगा, अर कुकर मरी, के होया, इस बात नै टोहवैगा। ये दोनूं छोरयां की आंख्यां के तोते उड़ गए, अर गाम के टोळे में तै कई लोग अपणे घर कानी मुड़ गए। इब कालू अर रमलू नै बेरा ना के सेटिंग करी थी, डॉक्टर अर पुलिस तै बचण खातर शायद उनकी गोज भरी थी। 2 दिन बीत गए, भतेरी की लाश उल्टी गाम में ना आई, अर ना किसे नै जिक्र करया, ना अखबार में छपाई। इब सारा गाम तड़के तै सांझ ती लाश की बाट देखै था। कालू अर रमलू के रोळे की बात सेकै था। इब कई काम करण लाग्गे अर कई घरस्ती में रुळ गए। लोग लाश अर भतेरी दोनुआं नै भूल गए। एक दिन बैठ्या मैं छात पर सोचण लाग रह्या था, अपणी आंगलियां के नाखून नोचण लाग रह्या था। इतने में मेरी निगाह म्हारे बिटोड़े कानी पड़ी अर रात के 8 बजे गोबर का तासळा लिए मेरी माँ खड़ी। मैं भाज के गया, री माँ, रात का टेम तू गोबर ठा रही है? ये लाकड़ पूली इकट्ठे कर क्यों इतना तंग पा रही है? ज्यों ही मेरी माँ ने गर्दन घुमाई थी, आंसुआं तै भरी उसकी आंख नजर आई थी। बोली, रे बेटा, मरण तै पहले मैं सारा जुगाड़ करूंगी, लाकड़, गोसे, पूली सब इकट्ठे करके धरूंगी, अर जद मैं मर ज्या मेरे गात का तमाशा ना बनाइयो रै, अर बिना रोला करे मन्ने फूकण जाइयो रै। इतना कह के मेरी माँ रोण लागी अर अपने आंसुआं तै मुंह नै धोण लागी। देख के माँ के आंसू मेरी आंख्यां में पाणी आया, अर माँ ना रोवै, मेरे मुंह तै इतना ही बोल लिकड़न पाया। मैं इब उन बातां नै भूल के बाहर आ गया था, अर बड़ा होके माँ के गेल्ले शहर आ गया था। पर आज भी मेरे कई बताई भतेरी याद आ जा है। आंगण में पड़ी लाश अर रोला दिमाग में छा जा है। कई बार बैठा सोचूं के गलती ताई भतेरी ना करी थी, क्यों छोरे जामे अर क्यों तकलीफ भरी थी। संजीत, मांग मांग खा ले, सारा बुढ़ापा कल्ली सह जा, पर इसे इसे छोरे तै तो अच्छा माँ बिन औलाद रह जा, रे इसे इसे छोरे तै तो अच्छा माँ बिन औलाद रह जा, रे इसे इसे छोरे तै तो अच्छा माँ बिन औलाद रह जा।